रुक तो सरपंच। का होगे? ओ सारा आन गाँव के टूरा ह पूरा बर के जात ले जगह ल घेर दे। तैं हटाबे त मैं हटावां। ले चल त, टेंशन मत ले, मैं देख लूँ। ले ठीक हे। अब तो गए रे साला, तो आधा घर ल उड़वाही सरपंच। कइसे सरपंच, कइसे दर्शन देवत हस? गलत काम करबे त दर्शन दे लगथे गा। अच्छा। का गलत काम करे हंव गौंटिया? गांव के मन शिकायत करत हवय कि बर के आवत अगला जगह ल घेर डरेस कहिके। सुन न सरपंच, अपन घर के आगू ल सबो घेरथे गा, कोई नी छोड़य। घेरथे तेला जानत हंव, लेकिन पूरा पारा भर ला घेर डरबे बे। सुन न सरपंच, ए मोर पुरखौती जमीन हे, समझ गेस? मोर डोकरा मन घेर के रखे हे, मैं नी घेरे हंव। नहीं खाली करंव, जा का करना हे कर ले। रुक रे सारा, तोर बर आत हंव। ठीक है। कइसे पुरखौती जमीन हे किथे, चल ना। ए देख टुरा मेर पूछ, हव रे का पुरखौती जमीन हे? कहाँ के तोर पुरखौती जमीन हे? सारा रे। कल के टूरा तैं मोला बताबे रे, चड्डी म हगत रहे तब के मोर जमीन हे साला।